यलय् सहकारी न्ह्यसः लिसः कासा जूगु दु। दीपावती साकोसया 25 दँया बुदिंया झ्वलय् सहकारी न्ह्यसः लिसः कासा गुइत त्वालय् जूगु खः। कासाया उलेज्या यल महानगरपालिकाया उपप्रमुख मञ्जली शाक्य वज्राचार्यं यानादीगु खः। दीपावती साकोसया अध्यक्ष सानुकाजी महर्जनया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् उपप्रमुख मञ्जली शाक्य वज्राचार्य, ललितपुर जिल्ला बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेडया अध्यक्ष रामहरि बजगाईं लगायतं सहकारीया भूमिकायात कयाः थःथःगु धारणा तयादीगु खः। दीपावती बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड 25 दँ, 24 दँ फुनाः 25 दँ क्यंगु झ्वलय् रजत महोत्सव कार्यक्रम न्ह्याकाच्वनागु जुल। थ्व कार्यक्रम कथं थौं झी हासिच्वः प्रतियोगिता सहकारी सम्बन्धी, व सहकारी सम्बन्धी चाहिँ जनचैतन्य बीगु निम्तिं चाहिँ झीसं थौं हासिच्वः यानाच्वनागु जुल। थौंया 25 वर्ष न्ह्यः दीपावती बचत तथा ऋण सहकारी संस्था गुइत त्वाःया चाहिँ 12म्ह युवा व चाहिँ झी प्रतिनिधिपिं मुनाः चाहिँ लय् 100 तक मुंकाः 2 दँ तक झीसं चाहिँ व न्हापां चाहिँ दां ध्यबा चाहिँ मुंकाः 2 वर्ष लिपा 2055 साल 7 महिना 12 गते, यानि कि कार्तिक 12 गते विधिवत रूपं चाहिँ डिभिजन सहकारी संस्था, डिभिजन सहकारी कार्यालय ललितपुरय् झीगु थपु झीगु हे ल्हातय् धइगु कथन अनुसार चाहिँ विधिवत रूपं झीसं दर्ता यानागु खः। थ्व झीगु संस्था 24 वर्ष न्ह्यः झीसं डिभिजन सहकारी कार्यालय चाहिँ दर्ता यानाः थौं 25 वर्ष क्यंगु उपलक्ष्यय् झीगु सहकारीपाखें थीथी कार्यक्रम व रजत महोत्सवया उपलक्ष्यय् थीथी कार्यक्रम न्ह्याका वयाच्वनागु जुल। व्यवहारय् छ्यल धाःसा दीपावती थें नं तुं एके धिके नं मसंक चाहिँ सहकारी क्षेत्रय् नं बांलाक न्ह्याके फइ धइगु छगू उदाहरण नं दीपावती सहकारीं क्यनाच्वंगु दु। व कारण थ्व सहकारी धइगु झीगु समुदाय सहकारी खः, थ्व सहकारी धइगु झीगु सकसिगु नं सहकारी खः। व कारणं चाहिँ थौंया थ्व क्राइसिसं नं झीसं सकसियां नं मिले जुयाः समुदायपट्टि सहकारीत म्वाके फत धाःसा दीपावती सहकारी माध्यमं नं मेपिं सहकारी नं थथे ढंगं टिके जुइ फइ, थ्व हे ढंगं तुं न्ह्यःने वने फइ धइगु नं छगू उदाहरण नं दीपावती सहकारीं बियाच्वंगु दु। व कारणं दीपावती सहकारी संस्थायात यक्व यक्व जिं चाहिँ भिन्तुना नं देछानाच्वना, छाय्धाःसा थ्व चाहिँ इकोनोमिक क्राइसिस देशय् जक मखु, सहकारी क्षेत्रय् जक मखु, बैंकिङ क्षेत्रय् नाप नाप अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् चाहिँ इकोनोमिक क्राइसिस जुयाच्वंगु अवस्थाय् नं दीपावती सहकारी चाहिँ छुं नं किसिमया चाहिँ सदस्यतय्त भचा नं शंका मजुइक चाहिँ टिके जुयाच्वने फुगु अवस्था धइगु तसकं उदाहरणीय ज्या चाहिँ दीपावती सहकारीं यानाच्वंगु दु धइगु नं छगू उदाहरण जुल। यहाँहरूले यो योगदानले, यहाँहरूको लगावले, यहाँहरूको मिहिनेतले, यहाँहरूको परिश्रमले, यहाँहरूको इमान्दारिताले यो संस्था यो ठाउँसम्म पुगेको छ र 25 वर्ष मनाउन गइरहेको अवस्थामा यहाँ सबैलाई म सहकारी जिल्ला बचत सङ्घको तर्फबाट यहाँहरू सबैमा हार्दिक बधाई, शुभकामना दिन चाहन्छु। यो संस्था, मैले अलिकति यो संस्थाको बारेमा मैले वर्णन गर्न चाहन्छु। यो संस्था अग्रज संस्था हो र यो ललितपुरभित्रको बचत तथा ऋण सहकारी सङ्घलाई यो ठाउँसम्म लिएर आउनको निमित्त दीपावती साकोसले महत्त्वपूर्ण भूमिका खेलेको छ। दीपावती साकोसको त्यो बेलामा सञ्चालकको रूपमा रहनुभएका हाम्रो नानकाजी दाइ हुनुहुन्थ्यो, के अरे, अध्यक्ष हुनुहुन्थ्यो, त्यो बेलामा बचत सङ्घको सञ्चालक पनि हुनुहुन्थ्यो र बचत सङ्घलाई चलायमान बनाउनको निमित्त महत्त्वपूर्ण भूमिका नानकाजी दाइ लगायत यो दीपावती साकोसको महत्त्वपूर्ण भूमिका रहेको छ। सहकारी न्ह्यसः लिसः कासाय् यलया गुंगू सहकारीं ब्वति काःगु खःसा निन्हु जूगु कासाय् स्कोप साकोस न्हाप, सम्यक साकोस ल्यू व यशोधरा साकोस लिंया ल्यू जूगु खः।